राम राम, जय जोहार संगवारी हो। आप मन देख सकत हो पीछे बोर्ड लगे हे, ये मैं पढ़ के बतात हूँ आप मन ला। ग्राम पंचायत किशनपुर, जी हाँ, ये महासमुंद जिला के, अउ यहाँ शिवलिंग निकले हे जमीन से, तो एला आप मन ला दिखाबो। अउ कहाँ से आए हन आप मन सबो झन जानते हो, हमन बलौदाबाजार जिला से आए हन। अउ बहुत सारा रोड में परेशानी होइस, लेकिन मैं आप मन ला दिखा नहीं हूँ, डायरेक्ट 1-2 मिनट के वीडियो बनाहूँ, जेमा आप मन ला दर्शन कराहूँ शंकर भगवान के। तो चलो मिलते हैं मंदिर में। ये देख सकते हो संगवारी हो, ये हवे यहाँ से खैरघटा बलदाडीह लिखा है, शायद ओकर मात्रा ल काट दे हे। किशनपुर 1.5 किलोमीटर है, ये देख सकते हो। चलो लेके चलथन आप मन ला। देख सकते हो संगवारी हो, यहाँ पास लिखा है किशनपुर। संगवारी हो, यहाँ का नज़ारा कुछ ऐसे हवे, बहुत ही अच्छा लगत हे। ये देख सकते हो, यहाँ कुछ लोगन मन पार्टी वार्टी भी करत हे। ये यहाँ से तो फिर कुछ नारियल के दुकान चालू होथे। तो संगवारी हो, ये आप मन देख सकते हो, ये ला कांवर बोलथे। ये आज नंदात जात हे। देख सकते हो संगवारी हो, ये एक ढाबा के नाम ला देख सकते हो, जंगल मंगल फैमिली ढाबा। काबर जंगल में मंगल करो, इसे कहाथे। आओ चलथन आगे। ये देख सकते हो भीड़ बरकरार हवे। अब एक देख सकते हो संगवारी हो, यहाँ पास दे गे हे जगन्नाथ ग्राम विकास समिति, ग्राम किशनपुर, जिला महासमुंद, छत्तीसगढ़। सहयोग शुल्क रसीद हवय, ये 18 तारीख आप मन देख सकते हो। और यहाँ पास प्रिंट 30 रहिस हे, बाकी पेन में काट के 20 करे गे हे और 20 ले हे। तो आओ बात करथन आगे। ये देख सकते हो संगवारी हो, मुख्य गेट ये है और अंदर मंदिर दूर में है। आओ ये नारियल वाले बबा से जानथन। तो ये देख सकते हो संगवारी हो, हमन आ गे हन किशनपुर। और अब मैं बात करना चाहूँ, बुजुर्ग जी ये नारियल वारियल बेचत यहाँ, आप मन ये बताते हो कि ये शिवलिंग जेन उदगरे हे, हाँ। कब से उदगरे हे? 4 महीना हो गया गुड्डू। 4 महीना हो गया? हाँ, 4 महीना। 4 महीना। कैसे पता चलिस आप मन ला ग्राम वासी मन ला? ये ला 50 साल के बाद, सुन, तीन लाख वीडियो हाँ, बनाऊँ। हाँ। कैसे पता चलिस? 50 साल के बाद रहा गोठिया से गुड्डू। जी, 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 बताओ। तो एक दिन आयुर्वेदिक वैद्य है, हाँ। वहाँ जड़ी बूटी लेगत रही। हाँ। आयुर्वेदिक वैद्य जड़ी जी, जी, हाँ। तो इसना दुखिया मन ला जतनात रही। तो अरकेट के दू ठन गुड्डू निकलिन वहाँ ले। अच्छा। हाँ, गुड्डू। हाँ। तो गुड्डू मन किहिन, "का लेकर आए हो बाबा?" किहिन, "तो मैं इसमें दवाई खोजन आए हों गा। यहाँ दवाई लेके जाता हूँ, इसमें मरीज मन ला इलाज पानी करता हूँ," किहिन। "ठीक है बाबा," किहिस गुड्डू मन। हाँ, हाँ। तो यहाँ सब दवाई, कछु भी तेले में सब दवाई, माटी तक भी दवाई किहिन। अच्छा। तो वैद्य वाला, आयुर्वेदिक वाला वैद्य तहाँ खोलिस। तहाँ खोलिस न जड़ी बूटी ला। तब थोरकुन दुरिहा रेंगिस वहाँ। तहाँ पाछू ला लौट के देखिस, त एती हो जा थोड़ा अलग हो गिन ओमन, हाँ, हाँ। अलग हो गिन। हाँ, हाँ, हाँ। तहाँ एक ठन धोबई पारा के जी। डोकरा हर ओला जानकारी रहिस। जी। ओला बने नहीं लागत रहिस। जी, जी, जी। तो ओला जानकारी रहिस, तो वो बोले वहाँ दवाई लेके गिस वहाँ। अच्छा। ओकरे हाथ गोड़ बने इसमें पिरात रहिस त। जी, जी, जी। लौठी में आके रेंगत, रेंगत बुलत करत रहिस। जी, जी। तो वह दवाई खोजन गिस तहाँ। हाँ, हाँ। जना घास पैरा, पैरा पूरी रथे का घास, घास, ओला खोजत, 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 खोजत गिस। मोहा झाड़ में ओला शिवलिंग ला भेंट डारिस। अच्छा। त ये बोबारी किस वहाँ ले। वहाँ ले वो डोकरा हर आ गे। घर ले त नारियल, अगरबत्ती, धूप, नहा के गिस। त ओला प्रणाम करिस, हार गुहार करिस। और वहाँ के माटी मुटा ला चुपरिस। हाथ पैर में लगिस, हाँ, हाँ। हाथ पैर में लगिस। और ठीक हो गए। अच्छा। और मैं जो नारियल बेचत था ना, जी, जी, जी। मैं तीन बार गे रहे, तीन बार। जी, जी। मैं खुद मोह के ले दे, ये मन पिरात रहे ना मन। अभी मोरा पूरा खत्म हो गए। अच्छा, तो यहाँ के माटी ला ले जान देते हाँ, सब? माटी ला, माटी की चमत्कार है। अच्छा। मैं खुद अभी नारियल बेचत हूँ, जी, बाबा की कृपा से। जी, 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 जी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत अच्छा लगिस संगवारी हो जान के कि ठीक, ठीक। अउ आगे जानकारी, आओ मंदिर तरफ जाथन, अउ जानकारी लेबो, फिर आप मन ला बताबो। तो ये एक कोती पिंग है, जैसे कि मैं आप मन ला वीडियो गाड़ी का हो सके है, ये सब है यहाँ भी, अउ थोड़ा दूर है, पैदल चल वो आप मन ला दिखाबो। देख सकथव संगवारी हो, भीड़ बहुत हे। देख सकथव संगवारी हो, बहुत ही सुंदर, भीड़ के वजह से घेरा करे गे हे, आप मन देख सकथव। ले दाई, दाई, आगे बढ़। ये देख सकथव। देख सकथव संगवारी हो, फोटो भी बेचे जात हे, देख सकथव। ये देख सकथव संगवारी हो, अतना नारियल यहाँ छिला हे, देख सकथव पूरा ढेर लगे हे। ये मात्र 4 महीना होहे करके बताइस हे, आप मन देख सकथव। दान पेटी रखे गे हे यहाँ पास, देख सकथव आप मन। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। अच्छा संगवारी हो, यहाँ के मिट्टी ला ले जाए जाथे। अगर आप मन के हाथ पैर दर्द या कुछ भी प्रॉब्लम हे तो यहाँ के मिट्टी ला लगाए से वो दर्द ठीक हो जाथे। देख सकथव बहुत तादाद में भीड़ हे। देख सकथव आप सब यहाँ। और मेन मुख्य रूप से शिवलिंग जेन उदगरे वो मेर आप मन पास से दिखाबो। ये मउहा पेड़ के नीचे हवे, यहाँ से देख सकथव आप मन सब मिट्टी निकालत हे। आप मन भीड़ ला देख सकथव, कितना तादाद में भीड़ हे। और शिवलिंग आप मन देख सकथव, पास में जाके। संगवारी हो, यहाँ ना बहुत ज्यादा भीड़ के वजह से और नारियल ज्यादा हे, ओकर नाम से दिख नहीं पाते। और यही है, ये है, देख सकथव आप मन। देख सकथव संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ हे, बता नहीं पाता हूँ मैं। यहाँ पास हवे मुख्य रूप से शिवलिंग, अब दिख तो पाइस नहीं हे। यहाँ पेड़ में नारियल वारियल भी बंधा हे, आप मन देख सकथव। देख सकथव संगवारी हो, यहाँ से मूर्ति निकाले जात हे। यहाँ भी देख सकथव आप मन। नारियल के ढेर ला देख सकथव आप मन। ये देख सकथव संगवारी हो। देख सकथव फोटो। कितना रुपया भैया? 20 रुपया, 20 रुपया। 20 रुपया। लिंगेश्वर शिवलिंग किशनपुर। देख सकथव एमे। ये दे हरे अजय, ये दे। अंदर में तभी तो पकड़ा जिसने नारियल। तो ये देख सकथव, ऐसे टाइप से हवे। टीका लगवा के ओम त्रिपुंडकारकं नमः, जजमानः सुख शांति अकाल मृत्यु हरणं, हर हर महादेव। हर हर महादेव। लगा, सबो झन लगवा फिर। तो ये फाइनली लास्ट हो गए वीडियो के। देखे तो आपो मन एक बार जरूर आओ यहाँ, किशनपुर, ये हवे विकास खंड पिथौरा, जिला महासमुंद हवे। तो आप मन बिल्कुल देख सकथव ओती, बिल्कुल आओ, आपो मन दर्शन करो। चलो नेक्स्ट वीडियो में मिलते हैं। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।